आबो अहाँ के बेटा नहीं छी माँ जी। हे हे, उ तऽ कहै छै नहि छै तऽ ओकरा की करिए हमे हे। माँ जी एक काम करियो। आब की करबह? बुढ़ेला बेस माँ जी पाकलो केस। हाँ। नैन के थोर भेलो भेटुआ के दूध सुखल। बात सही छियै। और कुछो करबहो? आइए भरल सभा में अहाँ के सूखल भेटुआ में 7 पट्टी कपड़ा बांध दे। हमरा? नहीं तो हमरा। ठीके छै, हाँ कहो। 7 पट्टी जोगी के मुंह में बांध में। हाँ। जो यहाँ के सत के बेटा है ते 14 पट्टी कपड़ा टाइप के मुंह में दूध जेते तो विश्वास करबा। हाँ तब विश्वास क्या जेबो। एगो तो बैठू। ठीके छै। हे स्वामी जी। हेलो। ए बेचारी। हम कहै स्वामी कहै हे बेचारी। कथी ले तू जोगी महात्मा पा कलंक लगा रहलो ये। कथी ले जोगी महात्मा पर कलंक लगावे छो? स्वामी अहाँ जोगी छियै। तब की छियै? आज जो यहाँ जोगी छियै ए भरल सभा में माँ जी के परीक्षा लेल जाइए। अहाँ ये भरल सभा में बैठियो। जो पति सोसुआ दूध यहाँ के नहीं जाए अहाँ के छोड़ दे, सब सामानो दे दे। माने तैयार छियै? माइन जेबे। बैठियो। हे जब दूध नहीं जेते तब ओकर भरपाई के करते? हम करबे। कर देबो ना? ठीके छै। भगवान ठाकुर जी लीलाधारी माली हे बाबू साहब। ये हो अरे उसमें रखे। ये हो ठाकुर जी। ये हो अरे उसमें रखे। यह जोगी के स्वामी बना बलिए। गई माता जी, ए गई रानी के, ए गई जगदम्बा सरानी के। ए गला आजिया, ए गई रखिया गई माया गे मान। ए गई रखिया गैया माला या भगली के, ए गैया आ। जय हो। पिंटू, पिंटू, एक माइयो एक रखी है गला जिया के। एक माइयो आहा। एक राखी है कैसा बंदा। एक रखी है जिया के। एक माँ दे माँ। आ चाहे नाम क्या करो मुरलीगंज वाला। ओ मधेपुरा नगर के भगत सुनने वाले बाबू सा। ए हो बाबा, ए हो याजू, ए हो, ए हो दिन हो। ए हो चौकी का स्वामी समाज बाबा। के बेटा ई नहीं छै, एकरा जायल दियो, ई जोगी छी, हमरा गलती भए नहीं गेल। नहीं, हे हे दुल्हिन, हमरे बेटा छियै। नहीं छियै माँ जी, जोगी बैरागी छी। और आइए आप बेटा, हैं डॉक्टर हमरे सुधीर बाबू कुमार, छियै। आप हैं डॉक्टर सुधीर कुमार परमानपुर के वासी हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 21 रुपए दान किए हैं, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार, धन संपत्ति का पार हो। अरे काहे है कुशल रे दुलारवा, के नुली रे बा नीचा के बाबुआ, पैघ बेटा हो के नुली के ताहु सा समाद। आए आ माँ मैया बाबू मत रोवो बेटा। एहे माँ हे हो ये हा ना हो दीना तू, हे हो लाखन रैया धरा धरा। हे हो राखी हाथ दुनिया सारा है हो सार। आए माँ हाँ बेटा। कुढ़िया कयाला बेटा वो बात नहीं बोला बाबू। खेनुली बा आना डंगा लगली खेनुली के बाट में गए माँ बाबू के भगवान बहुत दुख दलकै है गे अम्मा। हाँ बेटा। अब है भगवान भाई एक दू बरस ने माँ 12 बरस पर लौटा के तोरा चरण को मैया। ठीक छे बेटा, अब बेटा जुग जुग राज करियो। आगे आगे बाबू एक तोरा के आए लगी आगे सहोदरी। हे गई करियो मैया एक झुकी एक पाना और आइए आप हैं बुरहनिया कुमारी माँ पुत्र के मिलन पर 7 तारीख के रुपए नवाजे। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद है। इनके घर में विद्या के भंडार हो, धन संपत्ति का पार। हे रे तोहारे रे कराना जय हो। हे रे पागली बना दियै दुलारा। नीरज भाई जो कि धमधा के वासी हैं, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 21 रुपए पुरस्कार दिए, दान किए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार, धन संपत्ति का पार हो। माँ। हाँ बेटा। तोरे माँ देखैले। ओ माँ तोरे देखैले। हाँ बेटा, अब शांति रहो बेटा, आप देख कानियो बाबू। हाँ।